पचपेड़ी नाका के नाम छत्तीसगढ़िया पुरखा मन के नाम के इतर कोनो दूसरा पुरखा मन के नाम में रखे जाही, तो ओकर जवाब जोरदार दिए जाही। कोनो भी छत्तीसगढ़ के जेन रायपुर राजधानी हे, देश के सबले गंदा राजधानी हे। ये आपके चैनल के माध्यम से मैं छत्तीसगढ़िया मन ला बताना चाहत हूँ। अच्छा प्रश्न करत हो तुमन मीडिया वाले मन जी, का आपत्ति हे? मतलब तोर नाम ला सलमान खान रख देबो त बने लागही कि तोर नाम ला अमिताभ बच्चन रख देबो त बने लागही? तोर दाई ददा तोर नाम ला धरा हे, चाहे तोर नाम सूरज होवय, चाहे रामू होवय, चाहे रामलाल होवय, चाहे श्यामलाल होवय, हमरो दाई ददा, हमरो पुरखा मन हमर छत्तीसगढ़ के चौक चौराहा के, शहर के, नदिया के, तरिया के नाव ल धरा हे। ककरो बाप में दम नहीं हे ये नाम ल बदले के। अपन महतारी भाखा के माध्यम ले पढ़ाओ लिखाओ, अपन महतारी भाखा के माध्यम से जेन मन नौकर चाकर हे, कलेक्टर हे, एसपी हे, सचिव हे, जतका भी हे, तेन हमर महतारी भाखा से ओमन बूता ल करें, ओमन सिखाए हमर महतारी भाखा ला। आप ला बता दूं कि रायपुर राजधानी छत्तीसगढ़ के, वहाँ पचपेड़ी नाका आथे। पचपेड़ी नाका बहुत ही इम्पोर्टेंट और महत्वपूर्ण इलाका हवे। ओमे ले भाटागांव ले बस जाथे तो बहुत महत्वपूर्ण इलाका हवे। वहाँ के नाम बदल के सिंधी समाज मन आवेदन दे रहिन हे कि ओकर नाम बदल के गोधरी वाला जो संत हवे ओमन नाम रख दे, तो ओकर बर विरोध आपत्ति होत रहिस हे। तो ओही कड़ी म छत्तीसगढ़िया क्रांति सेना के पदाधिकारी मन मौजूद हवे। भैया, अपन बतावा, का पूरा घटना है, कैसे रहिस हे? घटना उटना कुछ नहीं, एकदम साफ सिंपल है। आज से 7-8 दिन पहली, 5-7 दिन पहली, 2 तारीख के, शायद 2 तारीख के हरिभूमि में एक इश्तिहार छपिस कि पचपेड़ी नाका चौक के नाम सिंधी मन के संत गोदड़ी वाले के नाम से रखे जाही। तेमे पता चलिस हमला 4 तारीख के कि ये ऐसे ऐसे कुछ इश्तिहार आए और पचपेड़ी नाका के नाम ला बदले के प्रयास करत जात हे। तो लगातार सब्बो समाज के, जैसे ये कुर्मी समाज के, यही मन फोन करके बोलिस कि भैया ये काय होवत हे, अउ एला आपे मन सबसे ज्यादा अच्छा से उठा सकत हो। छत्तीसगढ़ में भाजपा अउ कांग्रेस दोनों झन स्वार्थी हे, अउ हमर पुरखा मन के दे नाम पचपेड़ी नाका से हमन ला आपत्ति हे। देवांगन समाज के फोन आगे, यादव समाज के फोन आगे, कुर्मी समाज के फोन आगे, साहू समाज के फोन आगे, सब झन किहिस कि एकर ऊपर में क्रांति सेना जोरदार आपत्ति करना चाहिए। हम कहेन क्रांति सेना अपन स्तर में आंदोलन करही, आपत्ति करही, लेकिन ओकर पहली आप मन अपन अपन आपत्ति दर्ज कराओ। लगभग सब समाज आके यहाँ आपत्ति दर्ज करा दे, जेन समाज मन नहीं कराए वो आज करावत हे, नहीं कल कराही। अउ उही तारतम्य में छत्तीसगढ़िया क्रांति सेना आज जुलूस के रूप में रिंग रोड, पीडब्ल्यूडी ओवरब्रिज से यहाँ तक के आइस अउ जोरदार आपत्ति दर्ज कराइस आयुक्त महोदय के पास। मतलब का जरूरत पड़थे पचपेड़ी नाका तो पहली नाम रहिस हे। हाँ। ओकर पहली राजिम माता चौक का नाम रखे के प्रयास करे जात रहिस हे, त का जरूरत पड़िस हे पचपेड़ी नाका के नाम ला बदल करके मन ला जो नाम रखत हे मन? ये जरूरत ओमन ला पड़िस नहीं, ओमन ला समझ में आगे। यहाँ छत्तीसगढ़िया मन सूते हे, यहाँ के बूढ़ा देव, हमर बूढ़ा देव पुरखा देवता है, हमर कुल देवता है, ओकर नाम ला बदल दे। छत्तीसगढ़िया मन सूते हे, ओकर नाम स्वामी विवेकानंद हो गए, हमन सूते हन। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। हमर शीतला तरिया के नाम ला बदल के छठ सरोवर कर दे, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। हमर कोटरा तरिया, कटोरा तालाब के नाम ला बदल के झूलेलाल सरोवर, हम सूते हन, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। हमर चंद्रसेनी दाई के नाम ला बदल के चंद्रहासिनी, श्री श्री 108 चंद्रहासिनी देवी कर दिस, हमन ला कोई फर्क नहीं पड़े, हम छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। वो मन ला लगने के चालू हो गए कि छत्तीसगढ़ ला हम कब्जिया सकत हन, छत्तीसगढ़ ला छत्तीसगढ़ प्रांत, छत्तीसगढ़ प्रदेश के नाम से सिंध प्रांत किए जा सकत हे। ऐसे एकर मन के अंदर में फितूर चालू होइस, तब ये मन ये प्रयास, ये मन टेस्टिंग करत हे छत्तीसगढ़िया मन के अंदर में कतना चार्ज हे, पावर हे, करंट हे। तो ये करंट आज ये मन ला दिख गए होही अउ नहीं दिखी, एकर बाद भी ये मन दुस्साहस अगर जारी रखी अउ वो पचपेड़ी नाका के नाम छत्तीसगढ़िया पुरखा मन के नाम के इतर कोनो दूसरा पुरखा मन के नाम में रखे जाही, तो ओकर जवाब जोरदार दिए जाही। मतलब आप मन ला लगे लॉ एंड ऑर्डर ला प्रशासन संभाले, मुख्यमंत्री संभाले, हमला जेल में डालही, जेल में जाना मंजूर है, हमला गोली मारही, गोली खाना मंजूर है, लेकिन अब हमर अस्मिता के साथ, छत्तीसगढ़ महतारी के साथ में छेड़छाड़ कतई बर्दाश्त नहीं किए जाए। मतलब आप मन लगे नहीं कि रायपुर शहर में अउ महत्वपूर्ण मुद्दा हो सकत हे, जैसे कि हमन रायपुर के नगर पालिक निगम के जोन क्रमांक में खड़े हवन, इहें पानी भराए हवे भैया, भैया, ये पानी भराए हवे, बरसात होथे त आधा शहर पानी में डूब जाथे, त वो सब ला छोड़ करके नगर पालिक निगम ऐसना ऐसना मुद्दा में ध्यान देथे। समस्या के अंबार नगर निगम रायपुर है मेरे यार। समस्या के बेइंतहा आप ला उदाहरण मिल जाही। आप जब जगदलपुर धमतरी के तरफ से रायपुर शहर में खुसरथो, तो ये पचपेड़ी नाका ल देखहू ना, त ऐसे लगथे कि कोनो गांव तक खुसरत हन। इतना अस्त व्यस्त वो जो ओवरब्रिज है, ओला देखे के बाद कभी आज तक पेंट नहीं होए, कभी रंग रोगन नहीं होए। कोनो भी छत्तीसगढ़ के जेन रायपुर राजधानी है, देश के सबले गंदा राजधानी है। ये आपके चैनल के माध्यम से मैं छत्तीसगढ़िया मन ला बताना चाहता हूँ। यहाँ के रोड खस्ता हाल, मेन मेन रोड ला चमका दिही, लेकिन देख लो मोहल्ला के अंदर का हाल है, नाली बजबजावत है, मच्छर से बुरा हाल है, रात के बिन मच्छरदानी के सुत नहीं सकव, पिए के पानी गंदा आवत है, कभी आवत है, कभी नहीं आवत है, पानी गिरे के आसार दिखथे, लाइट गोल हो जाथे। ये स्थिति छत्तीसगढ़ के राजधानी अउ यहाँ के नगर निगम के है। लेकिन ये मन ला काकर नाम ला बदल दिन, कोन तरिया ल कैसे कर दिन, ये सब में ज्यादा इंटरेस्ट है, ना कि शहर के देख रेख में। अरे, नगर निगम के काम का है? स्वच्छ शहर देना, लेकिन करत का है? नाम बदले के। आप मन ला बता दौं कि हमर संग में रहिस छत्तीसगढ़िया क्रांति सेना के पदाधिकारी, जेकर नाम है डॉक्टर अजय यादव। पचपेड़ी नाका के जो इतिहास है, आप मन ला बता दौं का हवे। पचपेड़ी नाका जो हवे, ओमा पांच ठी अलग-अलग पेड़ के फल लगे, त ओला कहे जाथे पचपेड़ी नाका। अउ ओखर ऊपर बहुत पहले अलग-अलग समाज मन के ना चलत हे विवाद कि हमन ला अपन-अपन संत के, अपन महात्मा के, अपन समाज के कोनो गुरु के, कोनो सेवक के नाम रखना हवे, ताकि अपन-अपन नाम के, समाज के नाम हमन रख सकन। त ओही सब के विरोध म छत्तीसगढ़िया क्रांति सेना, जोहार पार्टी सेना आज नगर पालिक निगम जोन म आ करके, जोन क्रमांक 10 म आ करके अपन विरोध प्रदर्शन ला दर्ज कराइस हे। बाकी आप मन बतावा कि एमा का कहना चाहिए आप मन कमेंट बॉक्स म कि का जरूरी है नाम ला बदलना? आप मन बतावा कि का सही है, का गलत है। आप मन बर कमेंट बॉक्स के रास्ता खुले हवे। बाकी आप मन ला खबर अच्छा लगिस त अपन सीजी भास्कर ला सब्सक्राइब करना ना भूलाव और देखत रहो सीजी भास्कर। मैं हूं कान्हा राजपूत और मोर सहयोगी शेख आरिफ। आप सभी लोग एक जागरूक नागरिक हैं। ये युवा क्रांति सेना के लगी और आपको ये अवगत कराना चाह रहा हूं मैं, जोन कमिश्नर जोन क्रमांक 10 विवेकानंद दुबे, एक समिति का आवेदन प्राप्त हुआ, संत बाबा गेलाराम साहेब, उनकी मांग थी, किसको बोलूंगा? उनकी मांग थी कि पचपेड़ी नाका चौक का नामकरण बाबा गेलाराम के नाम से ऐसा हो, तो पचपेड़ी नाका चौक का अस्तित्व यथावत रहे, पूर्व से भी कोई प्रस्ताव हुआ है या नहीं, या कोई नाम उसमें परिवर्तन हुआ, होना चाहिए या नहीं, ये आम जनता को पता चले कि एक आवेदन प्राप्त हुआ है। उस आवेदन को प्रमुख समाचार पत्रों में सबको पता चले और सबके विचार उसमें आ जाए। ये माननीय महापौर महोदय का भी निर्देश था कि आप सीधे किसी भी ऐसे प्रकरण आएंगे कि कोई भी चौक चौराहों का नाम परिवर्तन होना है, तो आप सीधे उस पर प्रस्तुत नहीं करेंगे। तो इस कारण से ये दावा आपत्ति बुलाया गया था और ये दावा आपत्ति का समय 11 तारीख तक है। आप लोग समय में अपनी आपत्ति दिए हैं। इससे पूर्व करीब 35 और समितियों के आपत्ति आ चुके हैं और आप बिल्कुल जितने भी आपकी आपत्ति आई है, इन आपत्तियों के सुनवाई होने के बाद इस पे जो भी निर्णय होना है, वो निराकरण होगा। ऐसा किसी भी समाज का या कोई भी आवेदन पर सीधे उसमें नामकरण की कार्रवाई नहीं होंगी। आप लोग आए हैं, आपका स्वागत है, परंतु आप निश्चिंत रहिए कि कोई नाम वहाँ पचपेड़ी नाका परिवर्तित होकर कोई दूसरा नाम हो जाएगा, ऐसी कोई भी अभी उसमें ना नोट शीट चली है, ना कुछ है। आवेदन पर हम केवल लोगों से एक सुझाव मांगे हैं, जानकारी मांगे हैं, आपत्ति मांगे हैं, दावा मांगे हैं। सतनामी समाज के तरफ से भी मांग आई है, साहू समाज तरफ से है, कुर्मी समाज तरफ से है, क्रांति सेना तरफ से है और तमाम प्रकार के और बुद्धिजीवी वर्ग है, आपकी भी समिति आई है। ये सभी लोग चाहते हैं कि भक्त माता कर्मा जी के नाम से हो, बाबा गुरु घासीदास जी के नाम से हो या और अन्य ठाकुर देव जी के नाम से हो, तो ये सभी चीज़ें आई हुई हैं और ये नाम हो या वो नाम यथावत रहे, जो अभी पचपेड़ी नाका चौक है, क्योंकि वो एक प्राचीन धरोहर है जो आप अभी बोल रहे हैं। तो अभी इसमें किसी भी प्रकार का ऐसा स्थिति नहीं है कि हम उस पे नाम परिवर्तित कर देंगे 11 तारीख के बाद। तो आप लोग इसके लिए निश्चिंत होकर जाइए। और ये आपके आवेदन पर तथ्यात्मक सुनवाई होगी और आपको इसमें अवसर होगा तो सुनवाई के लिए बुलाया भी जाएगा और अगर नहीं तो इन आपत्तियों का विचार करते हुए प्रकरण नस्तीबद्ध कर दिया जाएगा। सरलग नाम ला बदले जाथे, अउ एकर मन के कहूँ हाथ में दे देबे तो छत्तीसगढ़ के नाम ला बदल के कोनो सिंध प्रांत कर दे, कोनो उड़िया प्रांत कर दे, कोनो गुजराती प्रांत कर दे, कोनो मारवाड़ी प्रांत कर दे, कोनो बिहार प्रांत कर दे। वो तो थोड़ बहुत छत्तीसगढ़िया मन जागत हे, छत्तीसगढ़िया क्रांति सेना के माध्यम से, तब जाकर के एकर मन के हिमाकत ह थोड़कन कम होय हे। अउ रहिस बात, अच्छा प्रश्न करत हो तुमन मीडिया वाले मन जी, का आपत्ति हे? मतलब तोर नाम ला सलमान खान रख देबो त बने लागही कि तोर नाम ला अमिताभ बच्चन रख देबो त बने लागही? तोर दाई ददा तोर नाम ला धरा हे, चाहे तोर नाम सूरज होवय, चाहे रामू होवय, चाहे रामलाल होवय, चाहे श्यामलाल होवय, तोर दाई ददा धरे ना तोर नाम ला, तोर नाम बने लागथे ना तोला। हमरो दाई ददा, हमरो पुरखा मन हमर छत्तीसगढ़ के चौक चौराहा के, शहर के, नदिया के, तरिया के नाव ल धरा हे। ककरो बाप में दम नहीं हे ये नाम ल बदले के, अउ यदि नाम ल बदले के कोशिश करही त संवैधानिक ढंग से, लोकतांत्रिक ढंग से एकर ठीक से जवाब दिए जाही, अउ जरूरत पड़ही तो कानून ला हाथ में ले ल पड़ही, तो कानून ला हाथ में लिया जाही। ये भाषावाद को लेकर भी बात चल रही है। महाराष्ट्र की स्थिति देख लीजिए या किसी अन्य कर्नाटक, बैंगलोर की स्थिति देख लीजिए, ये चीज़ें छत्तीसगढ़ में भी अगर शुरू होती है तो काफ़ी दिक्कतों का भी सामना करना काबर दिक्कत? क्योंकि कहा जाता है कि भारत एक देश है, सभी राज्य इसमें रहते हैं और एक भारतीय होने के नाते हिंदुस्तानी हम सभी। बहुत बढ़िया, अच्छा प्रश्न हे। भारत देश के हमन आदमी हन, त हमन आन प्रदेश, हमन आन देश के हन। छत्तीसगढ़ भारत में हे कि नहीं हे? अच्छा, मोला एक चीज बता बाबू, अगर उद्यान हे, भारत ले एक उद्यान मान लिया जाए, अब वो उद्यान में सिर्फ गोंदेच गोंदा के फूल रही या चमेली चमेली के फूल रही या गुलाबे गुलाब के फूल रही, बने लागही उद्यान ह? अरे, हर रंग, हर भाषा, हर सभ्यता, ये सबके अपन अपन ठौर में अलग अलग महत्व हे कि नहीं हे? अउ भाषावार प्रांत के रचना संविधान से होय, त का संविधान के विरोध करत हव का तुमन अइसे कहिके? अउ रहिस बात महाराष्ट्र में या दूसर प्रदेश मन में भाषा के जन बात होवत हे, अउ छत्तीसगढ़ में होही त गड़बड़ हो जाही, पक्का गड़बड़ हो जाही। काकर मन बर? जेन मन छत्तीसगढ़िया नो हे, जेन मन छत्तीसगढ़ी नहीं बोलय, तेन मन बर गड़बड़ होही। एकर से छत्तीसगढ़िया मन ला बहुत ज्यादा फर्क नहीं पड़य, अउ बल्कि बहुत जल्दी छत्तीसगढ़ में भी भाषा के जोन मामला हे, चाहे पढ़ाई लिखाई के माध्यम के मामला हो, चाहे सरकारी कामकाज के माध्यम हो, चाहे बोले के माध्यम हो, अउ तुहूँ पत्रकार मन से मोर निवेदन हे, अगर संवैधानिक रूप से भाषावार प्रांत के रचना होय हे, त तुहूँ मन छत्तीसगढ़ी में प्रश्न करे करव, नहीं तो तुहरो मन के संग में गड़बड़ हो जाही, जइसे महाराष्ट्र में होवत हे। बात ला ध्यान में रखव, भाषा हमर मन के मान, अभिमान, सम्मान हे। हमन ला संविधान अधिकार देथे, अपन महतारी भाखा ला बउरव, अपन महतारी भाखा के माध्यम ले पढ़व लिखव, अपन महतारी भाखा के माध्यम से जेन मन नौकर चाकर हे, कलेक्टर हे, एसपी हे, सचिव हे, जतका भी हे, तेन हमर महतारी भाखा से ओमन बूता ल करें, ओमन सिखाए हमर महतारी भाखा ला। छत्तीसगढ़ में ओमन आहे बूता करे बर, हमन नइ गेन ओकर मन के प्रदेश में। त अगर ओमन ला इहाँ नौकरी करना हे, ओमन ला इहाँ व्यापार करना हे, त ओमन ला हमर भाषा बोले लागही, अउ नइ बोलही तो महाराष्ट्र में जइसे कि बिहारी मन ला खेदारिस, उड़ीसा में मारवाड़ी मन ला खेदारिस, छत्तीसगढ़ में सब ला खेदारे के काम छत्तीसगढ़िया क्रांति सेना बहुत जल्दी करही। हमन ला सिधवा छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। काबर बढ़िया? ये दे दइसने हमर घर में खुसर के हमर रांधनी खोली के नाम ला बदलही, हमर घर में खुसर के हमर तरिया नदिया के नाम ला बदलही, हमर घर में खुसर के हमर महतारी बहिनी मन के संग में अनाचार, अत्याचार, छेड़छाड़ करही, अउ हमन कलेचुप बइठे रहिबो। अउ आपके चैनल के माध्यम से सबो छत्तीसगढ़िया समाज के मुखिया मन ला मैं कहना चाहता हूँ, छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला कहना चाहता हूँ, तुमन कोंदा भैरा मत बने रहो। आज अगर तुमन सिधवा बने रहू, आज तुमन कोंदा भैरा बने रहू, तो सिर्फ छत्तीसगढ़िया क्रांति सेना अकेला कुछ नहीं उखाड़ सकय। सब तुहर मन के संग चाहिए। जब तक तुमन संग नहीं दोहू, छत्तीसगढ़ महतारी के अस्मिता ला एक अकेला कोई संगठन नहीं कर सकय, बल्कि समूचा छत्तीसगढ़िया समाज ला अइसन सब विषय मन में आकर के खड़े होना चाहिए और एकर पुरजोर विरोध करना चाहिए, तब जाकर के एकर मन के हिम्मत पस्त होही। और आने वाला चुनाव में कुकरा बोकरा, दारू, बिछिया, सांटी झोंक करके वोट मत देना, दारू पी के वोट मत देना। वोट देना है तो ओला वोट देना, जेन तोर छत्तीसगढ़ महतारी के वैभव ल बढ़ा सकय, तोर छत्तीसगढ़ महतारी के संस्कृति और सभ्यता ला आगू बढ़ा सकय, बल्कि छत्तीसगढ़ महतारी ला वैश्विक रूप से स्थापित करे के ताकत जेकर में दम है, तेन ला वोट देना, अपन लोग लइका मन के शिक्षा बर पूछना, अपन लोग लइका मन के स्वास्थ्य बर पूछना, अपन लोग लइका मन के रोजगार बर पूछना, हमर किसान भाई बहिनी मन के ओकर उत्पादन, ओकर मन के आर्थिक स्थिति ला मजबूत करे बर पूछना, तब जा करके वोट देना। तब छत्तीसगढ़ में हमर पुरखा मन जेन देखे सपना हे छत्तीसगढ़िया मन के, तेन सपना ह पूरा होही, अन्यथा जइसने होवत रही, हमन मर्दाबाद, जिंदाबाद करत रहिबो। अभी का हे एकर मन के तो अभी तो अघोषित आपातकाल चलत हे, जहाँ जंगल ला काटे के विरोध करे, खट ले हमर गोपी भैया ल जेल भेज दिही, हमर शिवेंद्र भैया ल जेल भेज दिही, हमर डॉक्टर अजय यादव भैया ल जेल भेज दिही, मोला खुद ला जेल भेजे हे, 6 महीना मैं रहे हंव, तेकर बाद भी हिम्मत पस्त नहीं होय। सरकार आवत रही, जात रही, लेकिन छत्तीसगढ़िया क्रांति सेना ह जैतखाम बरोबर खड़े रही अपन महतारी के अस्मिता ला बचाए खातिर।